जोहार सभी को। आज कुँड़ुख़ कत्थपंडी गही परिया खट्टका, मतलब कुँड़ुख़ साहित्य का जो काल है, काल विभाजन, वो हम लोग पढ़ेंगे। कुँड़ुख़र गही पुरखर टूड़ा अख़आ लगियर का मला, इदी गही ठौकम पता मल लग्गी। मतलब कुँड़ुख़ लोग लिखने के लिए जानते थे कि नहीं कुँड़ुख़ में, वो पता नहीं चलता है। मुदा ईद गा मानी कत्था तली का ई ख़ेख़ेल नू कुँड़ुख़र गही सिरजन बिरजन एका बेड़न मंजा, आ बेड़ा तिम कुँड़ुख़ कत्था अकय परदका अरा बढ़िया रई। लेकिन ऐसा कहा जाता है कि जब से कुँड़ुख़ लोगों का पृथ्वी में जन्म हुआ, सिरजन बिरजन हुआ, उसी समय से कुँड़ुख़ भाषा विकसित रही है। कुँड़ुख़र गही साहे डंडी, पुरखा खीरी, कहूता, बुझुरना खरना, बई तुर्रा अरा मंत्र गुट्ठी ती दह दहा मनी काली। मतलब कुँड़ुख़ में क्या क्या होता है? साहे डंडी, फिर पुरखा खीरी, कहूता, मतलब कहावत, बुझुरना खरना, मतलब बुझावल, बई तुर्रा, मुहावरा, अरा मंत्र गुट्ठी ती दह दहा मनी काली। मुदा इबड़ा हुरमी बई ता कत्था रहचा, टूड़का कत्था मल रहचा, मतलब सब मौखिक था, लिखित कुछ भी नहीं था, लिखा हुआ कुछ नहीं था। पीसा पीसा ईद अंग्रेजर गही परिया नू कुँड़ुख़ कत्थन टूड़ा कुद्दना गही पता लग्गी। फिर बाद में जिसमें अंग्रेज लोग आते हैं 1600 में, तो उसके बाद से अंग्रेज लोग ही शुरुआत करते हैं कुँड़ुख़ भाषा में लिखना, ठीक है। कहाँ गया? अदिन हूँ कुँड़ुख़र गही पत्त नू अख़आ गे, कुँड़ुख़र ती नलख होआ गे, कुँड़ुख़ मझी राजी नना गे अरा कुँड़ुख़र मझी तम्है धर्मन बिड़ना गही घोख ती कुँड़ुख़र गही कत्थन टूड़ा कुद्दियर। मतलब किस लिए वो लोग कुँड़ुख़ लोगों का, कुँड़ुख़र, मतलब कुँड़ुख़ लोगों के बारे में लिखना क्यों शुरू किया अंग्रेज? इसलिए क्योंकि वो, मतलब कुँड़ुख़ लोगों से उन्हें काम लेना था, ठीक है, उन्हें मजदूरी करवाते थे। कुँड़ुख़ मझी राजी नना गे, कुँड़ुख़ लोग के बीच में राज करने के लिए, कुँड़ुख़र मझी तम्है धर्मन बिड़ना गही घोख, अपने धर्म का प्रचार के लिए वो लोग कुँड़ुख़ लोगों के बारे में लिखना शुरू किए। अंग्रेजर गही परिया ती अक्कुन ता परिया गुट्ठी कुँड़ुख़ कत्था अरा कत्थपंडी गही दसा दिसन अख़ना गही घोख ती अरा बेड़ा घड़ी संगे संगे टूड़ना बचना और नामे गही घोख ती कुँड़ुख़ कत्थपंडी नाख़ खंधा नू खट्टका गही चिहुट नंजका रई। अच्छा, बोलता है कि अंग्रेजर गही परिया ती अक्कुन ता परिया गुट्ठी, मतलब अंग्रेज लोग के काल से अभी तक कुँड़ुख़ कत्था अरा कत्थपंडी, मतलब कुँड़ुख़ भाषा और साहित्य को सीखना गही घोख ती अरा बेड़ा घड़ी घड़ी संगे टूड़ना बचना और नामे गही घोख ती कुँड़ुख़ कत्थपंडिन, मतलब उस समय से आज तक जितना भी मतलब कुँड़ुख़ मतलब भाषा साहित्य में जो भी लिखा गया उसको चार भागों में विभाजित करते हैं, ठीक है ना। गोटंग खंधा नू खट्टका रई, ठीक है। सबसे पहला है कि पच्चा परिया, यानी कि प्राचीन काल। ई चान 1868 ती मुन्द परिया ता कत्थपंडी, मतलब 1868 के पहले का परिया, उसको प्राचीन काल कहते हैं। इदा बई ता कत्थपंडी अरा पच्चा परिया पुरखा परिया ता कत्थपंडी, ठीक है, ये है। और ओरे परिया यानी कि आदि काल, ये 1868 से 1930 तक, ठीक है। महेश भगत का बुक में इसका जो काल विभाजन है थोड़ा अलग किया हुआ है, तो दोनों, हाँ, देख लीजिएगा। ओरे परिया एका परिया ती कुँड़ुख़ कत्था कत्थपंडी गही मुट्ठन होचा, इदा अंग्रेजर गही परिया। इसको अंग्रेज का ही काल कहते हैं क्योंकि इसमें अंग्रेज लोग ही लिखा करते थे। मझी परिया यानी कि मध्यकाल, 1930 से 1970, कुँड़ुख़ परिया ता कत्थपंडी, यहाँ से लोग लिखना शुरू करते हैं, ठीक है। इसको कुँड़ुख़ परिया ता कत्थपंडी इस काल को बोलते हैं। फिर रअना परिया, ठीक है। रअना परिया, यानी कि अक्कुन ता परिया, आधुनिक काल, ईस्वी चान 1970 ती अक्कुन गूटी, मतलब 1970 के बाद से। इदा कुँड़ुख़ कत्था ती सरनी कोहाँ टुरकुरेन टूड़ना बचना गही परिया। इसमें मतलब कुँड़ुख़ भाषा का पढ़ाई लिखाई शुरू हो गया था। छोटे स्कूल से कॉलेज तक लिखना पढ़ना शुरू। परदना अरा सौंसे ख़ेख़ेल नू बिंडरना गही परी। इसमें कुँड़ुख़ भाषा का बहुत अधिक प्रचार, मतलब बहुत अधिक विकसित हुआ इस काल में, आधुनिक काल में। तो आज इतना ही, इसके आगे की क्लास जो है बाद में, बाद के वीडियो में। धन्यवाद।